नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। गल्ल करचै जेकर जम्मू कश्मीर दी ते कुतै ना कुतै आए दिन सुर्खियें च बनने आह्ले जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख स्थानें पर बक्ख-बक्ख किस्से जेह्ड़े न सुनने गी थ्होंदे न। ते ऐसा गै इक किस्सा होआ कठुए च, जित्थै घर आह्ले जिसलै ब्याह् पर अपने कुसै रिश्तेदारी च ब्याह् पर गेदे ते जिसलै बापस परतोए ते किस चाल्ली कन्नै घरै च ना सिर्फ समान बिखरे दा पाया, बल्कि घरै थमां चोरी होई चुकी दी ही नगदी ते सोने पर हत्थ साफ जेह्ड़ा होई चुके दा हा। पूरा मामला केह् ऐ तुं'दे समक्ष रखदे आं कि रियासत जम्मू कश्मीर आए दिन सुर्खियें च ते बनी दी रौंह्दी ऐ, जिस चाल्ली कन्नै अ'ऊं पैह्लें बी गलाया, ते कदें बधा करदे नशे गी लेइयै सुर्खियां बधी जंदियां, कदें चोरी दे मामलात आई जंदे ते कदें गुंडागर्दी दे जेह्ड़े मामलात ऐ ओह् सुनने गी थ्होंदे न। ते बीते दिनें गल्ल करचै जम्मू कश्मीर च चोरी दे मामले जेह्ड़े ऐ ओह् बक्ख-बक्ख स्थानें थमां सुनने गी आवा करदे न। हालांकि बड़ी ब्राह्मणा, सांबा होई गेआ, विजयपुर होई गेआ, एह् स्थान जेह्ड़े न इत्थै थमां सारें कोला बद्ध खबरां जेह्ड़ियां न 2022 च सानूं सारें गी सुनने चाहिए, जित्थै चोरी दी वारदातें गी चोरें अंजाम दित्ता ते बड़े सारे लोकें दे घर सुन्ने करी दित्ते। ते ऐसे गै मामले थमां कठुआ जेह्ड़ा ऐ, कठुआ जिला जेह्ड़ा ऐ, ओह् बी कुतै ना कुतै बचेआ निं ऐ, क्योंकि कठुए च बी चोरी दे मामलात जेह्ड़े न ओह् बधदे गै नजर आए। ते उस्सै चाल्ली कन्नै सूत्रें दे अनुसार गल्ल करचै ते कठुआ दे वार्ड नंबर 10 दी जेह्ड़ी गलियां न, उत्थै इक घर च उस वक्त हंगामा मची गेआ, जित्थै दिन ध्याड़े घर आह्ले जिसलै ब्याह् दिक्खन गेदे ते बापस परतोए ते दिक्खेआ उं'दे घर तकरीबन 40 तोले जेह्ड़ा सोना हा, ओह् छो मंतर होई चुके दा हा ते नगदी पर बी हत्थ साफ फिलहाल होई चुके दा हा। ते गल्ल करचै किन्नी शातिरगिरी कन्नै घरै दे दरवाजे तोड़े गे ते कुसै गी इस चीज दी भनक आस्सै-पास्सै, क्योंकि चोरी ऐ जेह्ड़ी ओह् राती दे न्हेरे च नेईं, बल्कि दिनै ध्याड़े जेह्ड़ी ऐ, दिनै-दिनै करियै चोर रफू चक्कर होई गेदे न। घरा दे मालक दी गल्ल करचो ते श्री राम स्वरूप शर्मा हुंदा घर ऐ ते जिसलै ओह् अपने घर बापस परतोए ते उ'नें दिक्खेआ ते दंग रेही गे। उ'नें तुरंत एह्दी सूह् ऐ जेह्ड़ी ओह् पुलस आह्लें गी दित्ती ते पुलस ने पुज्जियै जायजा बी लैता ते किस चाल्ली कन्नै अग्गें दी कार्रवाई होग ओह्दे बारै बी आश्वासन जरूर दित्ता। इस मामले पर पीड़ित जेह्ड़े राम स्वरूप होर ऐ, उ'नें दस्सेआ कि ओह् अपने सह परिवार सरबंध रखदे होए अपने सगे सरबंधियें दे ब्याह् गेदे हे, जो कि जम्मू हा। ते जिसलै बापस पुज्जे ते घरा दा हाल दिक्खियै दंग रेही गे। सारे गैह्ने हे, जेह्ड़ी नगदी ही, ओह्दे पर हत्थ जेह्ड़ा साफ होई चुके दा हा। जेह्दे बाद उ'नें एह्दी जानकारी सिद्धा पुलस गी दित्ती ते पुलस ने बी आश्वासन दित्ता कि सारे आरोपियें गी तौले शा तौले फगड़ियै सलाखें दे पिच्छे रक्खी दित्ता जाग। ते हून दिक्खना एह् होगा कि एह् आश्वासन जेह्ड़ा ऐ हकीकत कुसलै तक्कर बनदा, क्योंकि वारदातें दी गल्ल करचै ते ओह् थम्मने दा नांऽ नेईं लै करदियां न। 2023 च हालांकि कठुए थमां सरबंध रखदे होए एह् ऐसा किस्सा जेह्ड़ा ऐ, ओह्दे वजह कन्नै आस्सै-पास्सै दे जिन्ने वार्ड न, सारे लोक सतर्क बी होए दे न ते कुतै ना कुतै खौफजदा बी हैन। ते सारे कोला तुं'दे सारे शा इ'यो जेह्ड़ी ऐ गुजारिश रौह्गी। इक बारी पैह्लें बी 2022 च बी जिसलै किश किस्से ऐसे सांबा ते बड़ी ब्राह्मणा थमां दिक्खने गी थ्होए हे, ते अदूं बी में तुं'दे सारे शा एह् गल्ल जरूर गलाई कि जिसलै तुसें घरै शा बाह्र जाना ते अपना घर जेह्ड़ा ओह् सुन्ना नेईं छड्डना, कुसै ना कुसै गी घर बाह्लियै जेह्ड़ा ऐ ओह् जरूर जाना, क्योंकि जिन्ने बी चोर न, जेह्ड़े एह् गिरोह् बने दा ऐ, एह् इस्सै फिराक च रौंह्दे न कि कुसलै कुसै दा घर खाल्ली लब्भै ते ओह् लोकें दे घर पर हत्थ साफ करी सकन। ऐसी जिन्नी बी वारदात ऐ, एह्दे थमां बचने गित्तै सानूं सारें गी सतर्क होने दी लोड़ ऐ। इक दूए दा साथ देने दी, कट्ठ होइयै इक दूए दी मदद करने दी जरूरत ऐ, क्योंकि इक्कले कुसै दा बी जेह्ड़ा ऐ निर्वाह ऐ अज्ज दे दौर पर नेईं होई सकदा, क्योंकि वारदातां दिन प्रतिदिन बधदियां गै जा करदियां न। ते फिलहाल इस अपडेट च इन्ना ही हा ते तुं'दे कन्नै परतियै मलाटी करगी ते किश होर नमीं खबरां लेइयै जां फ्ही किश होर नमीं दिलचस्प गल्लां लेइयै। फिलहाल उल्ले तोड़ी तक्कर तुस अपना ते अपने आस्सै-पास्सै दे सगे सरबंधियें दा, अपने पड़ोसियें दा ध्यान जरूर रक्खो ते इक अच्छे नागरिक होने दा फर्ज बी जरूर नभाओ। मिगी हुनै तोड़ी तक्कर इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।